नाज़रीन आदाब। नो पॉलिटिक्स, जी नो पॉलिटिक्स। हम पाकिस्तानी सियासतदानों को सियासत के मैदान से कुछ देर के लिए बाहर निकाल लाए हैं। हम सियासत के अलावा उनसे कुछ और बातें करना चाहते हैं। जिंदगी के बारे में, रोजमर्रा की छोटी छोटी बातें, जिंदगी के आम तजुर्बों और फलसफों की बातें, इंफरादी दिलचस्पियों और इंसानी दुखों और खुशियों की बातें। आखिर छोटी छोटी बातों से ही बड़े बड़े लोगों के कद काठ का पता चलता है। आप यकीनन हमें मालूम है कि जानते होंगे सियासतदानों के बारे में हमसे भी ज्यादा। आप ये भी जानते हैं कि सियासतदान सिर्फ सियासतदान होते हैं और आखिरी उम्र तक सियासतदान ही रहते हैं, लेकिन उनके मकामाते आहुल-फोगा बदलते रहते हैं। अगर आप कभी किसी सियासतदान से ये पूछ बैठें कि आप सिर्फ सियासत ही क्यों करते हैं, कोई और काम क्यों नहीं करते, तो यकीनन आपको ये जवाब मिलेगा, बुरा नशा है सियासत का, फिर भी इसके बगैर दिले खराब को आराम भी नहीं आता। करूंगा क्या जो सियासत में हो गया नाकाम, मुझे तो और कोई काम भी नहीं आता। हम अपने आज के प्रोग्राम में हमारे जो मेहमान शख्सियत हैं उनसे भी पूछेंगे कि उन्हें सियासत के अलावा और कौन कौन से काम आते हैं। तो आपको हम मिलवाते हैं साबिक गवर्नर पंजाब, साबिक चीफ मिनिस्टर, आप सबके जाने पहचाने जनाब गुलाम मुस्तफा खरसे। जी खरसद, कैसे हैं आप? बिल्कुल ठीक है। कहते हैं कि सियासत का नशा हर नशे से ज्यादा मौलिक है। आप सिगरेट छोड़ सकते हैं, हेरोइन छोड़ सकते हैं, यहाँ तक कि बीवी को भी छोड़ सकते हैं, लेकिन सियासत नहीं छोड़ सकते। ये कहाँ तक सच है? ये सच भी है और कोई हकीकत भी नहीं है। सियासत दो किस्म की है और वो बहुत कम लोग सियासत को इबादत समझ के करते हैं, क्योंकि सियासत वही शख्स करता है जिसको असल सियासत कहते हैं। वो ये है कि जिसको अपने बीवी, बच्चों, जायदाद और अपनी हर ज़ाती खुशी से लोगों की भलाई और बेहतरी जो है अजीज़ हो, वो अपनी सारी चीज़ें जो है इनको कुर्बान करके लोगों के लिए सब कुछ करते हैं। सियासी एक फ़कीरी है असल सियासत। लेकिन अनफॉर्चुनेटली हमारे मुल्क में ऐसे हालात नहीं। यहाँ सियासत अब रोज़ी का ज़रिया बन गई, सियासत शोहरत का ज़रिया बन गई, सियासत शान और शौकत जो है उसकी वजह से। बाकी जब ये चीज़ें मिल जाएँ फिर आप सियासत नहीं छोड़ सकते, क्योंकि वो आपका प्रोफेशन हो जाता है। अच्छा, आप खुद को बाहैसियत सियासतदान ज्यादा कामयाब समझते हैं या बाहैसियत इंसान? अगर मैं बाहैसियत इंसान जो है उसमें कामयाब ना हूँ तो सियासत में मेरी कामयाबी होगी नहीं। अगर होगी तो वो आर्जी होगी, क्योंकि बेसिकली इंसान की जो असलियत है वो उसकी अपनी हुई सब कुछ है, तो उसके साथ सियासत आपकी इंसानियत से और आपके किरदार से निकलती है। बिल्कुल, इसीलिए तो हम आप आज के प्रोग्राम में भी सियासत से हटकर आपसे ऐसी बातें करना चाहते हैं कि आप कैसे इंसान हैं, आपकी तरजीहात क्या हैं, आप ज़िंदगी को किस तरह से देखते हैं, और वो बहुत सारी बातें जो हमारे नाज़रीन जो है उनके दिलों में है और जो पूछना चाहते हैं। अब ये बताइए कि आपके लिए ज़िंदगी में झूठ बोलना ज़्यादा मुश्किल रहा या सच? झूठ बोलना नेचुरली, और सच बोलना मेरे लिए कोई मुश्किल नहीं रहा, इसके बावजूद कि बहुत सारे हालात मेरे साथ ऐसे हुए कि सच की वजह से मुझे कोई नुकसान हुए, लेकिन मैं उनको नुकसान समझता नहीं हूँ। मैं समझता हूँ कि यही मेरी ज़िंदगी है, यही मेरा सब कुछ है। आज भी अगर आप देखें तो आपने तो खैर आपकी तो नो पॉलिटिक्स है जी, लेकिन अगर सियासत में कोई मेरी मकाम है, इज़्ज़त है, या मेरी खबर लोग पढ़ते हैं या मेरे इंटरव्यूज़ देखते हैं तो उनको ये पता होता है कि मुस्तफ़ा खान सच बोलेगा, गलत नहीं बोलेगा। तो ये मेरी ताकत है। झूठ वक्ती तौर पर तो आपको कहीं से कहीं ले जा सकता है, लेकिन झूठ थोड़े अरसे के बाद एक्सपोज हो जाता है, तो वो जितनी आप शान शौकत और इज़्ज़त बना लेते हैं तो उसके बाद उतनी ही आप नज़रों में गिर जाते हैं। हमें आपकी यही बात तो पसंद आई है कि आप सच बोलते हैं हमेशा, इसलिए हमें उम्मीद है कि हमारा ये प्रोग्राम भी बहुत लाडली रहेगा। ये बताइए कि आपके नज़दीक सबसे बड़ा गुनाह कौन सा है? सबसे बड़ा गुनाह है इंसान का दिल दुखाना। अच्छा। सबसे बड़ा गुनाह है किसी की अमानत में ख़यानत करना। अच्छा, ये बताइए कि आपको अपनी ज़ात से कितनी मोहब्बत है? जी तो कोई नहीं कह सकता। ज़ात से मेरे ख्याल अपनी ज़ात से मोहब्बत लाजमी हर इंसान को होती है, कोई ऐसा नहीं है। अगर अपनी ज़ात से मोहब्बत ख़त्म हो जाए तो फिर आप दूसरे से मोहब्बत कैसे कर सकते हैं? क्योंकि मोहब्बत का है ही ये कि आप अपनी ज़ात से होती है मोहब्बत, और दूसरा आपकी ज़िंदगी में या कोई चीज़ जो है तो उसको जब आप अपनाते हैं तो अपनी ज़ात से एक हद तक है, लेकिन अपनी ज़ात से भी मोहब्बत इस हद तक ना हो जी, कि दुनिया जो है उसको आप इस्तेमाल करें अपनी ज़ात के लिए, वो गुनाह है।
بالکل. لیکن یہ انسانی فطرت کے خلاف ہے. میں کہوں کہ اپنے ذات کے ساتھ محبت نہیں ہے. آپ زندگی سے کیا کچھ چاہتے ہیں؟ مجھے تو زندگی میں جو چاہتا تھا سب کچھ مل گیا. میں اور کچھ نہیں چاہتا. میں سمجھتا ہوں کہ جہاں سے میں نے جس خاندان سے جس جگہ سے میں تعلق رکھتا ہوں میرے خاندان میں سیاست میں کوئی نہیں تھا. اچھا. تو خدا نے مجھے اور پاکستان کے عوام نے مجھے اتنا کچھ دیا ہے کہ اس وقت مجھ سے زیادہ مطمئن اور مجھ سے زیادہ خوش آدمی کوئی نہیں ہوگا. اولاد ہے, عزت ہے اور مقبولیت ہے اور کھانے پینے کے لیے سب کچھ ہے. دولت نہیں ہے. میں نے اپنی تہجد میں یا نماز میں یہ میرا اللہ گواہ ہے کہ میں نے کبھی اللہ سے یہ نہیں کہا کہ مجھے اتنی دولت دے کہ میرے پاس سب کچھ ہے. میں صرف ایک چیز ہے, پروردگار مجھے لوڑ کی تھوڑ نہ دینا, ضرورت کی کمی نہ دینا. اسی لیے میں نہ کوئی ارب پتی بن سکا ہوں اور نہ بننا چاہتا ہوں, لیکن میری جیب خالی کبھی نہیں ہوتی. اچھا یہ بتائیے, غصہ کتنا آتا ہے آپ کو؟ بہت زیادہ کس بات پر غصہ آتا ہے؟ یہ بھی نہیں کہہ سکتے, لیکن کئی دفعہ میں سمجھتا ہوں کہ یہ میرے میں ایک خامی ہے کہ کئی دفعہ مجھے یکدم غصہ آ جاتا ہے. اس کے لیے بھی میں دعا کرتا ہوں کہ پروردگار مجھے غصے پہ کنٹرول عطا تو فرما. کیسے اظہار کیسے کرتے ہیں جب بہت غصہ کسی پر آتا ہے تو؟ اظہار ایسا کہتے انسان زیادہ زور سے بات کرتا ہے یا کسی کا اس طریقے سے ایسی بات کہہ دیتا ہے جو نہیں کہنی چاہیے, جو دوسرے کو تکلیف ہوتی. لیکن اس میں ساتھ ہی یہ ہے, چاہے میرا کوئی نوکر بھی ہو اور کئی دفعہ میں بہت غصہ کروں, اس وقت ہی طور پہ کہ میں آیا ہوں, فلانی چیز نہیں تھی, میں کہہ کے گیا تو نہیں کی, تو میں اس پہ جب چیختا چلاتا ہوں تو اس وقت ٹھیک ہے جیسے ہی وہ جاتا ہے تو میرا ضمیر اپنا ملامت کرتا ہے. اور کئی دفعہ میں آپ بتاؤں کہ میں نے اپنے نوکروں سے بھی ہاتھ جوڑ کے معافی مانگی کہ اللہ کے واسطے مجھے معاف کر دو, کیونکہ میں غلط تھا, میں گناہ گار ہوں, آپ کا معاف کر دو. کہ میں سمجھتا ہوں کہ مسلمان ہونے کی حیثیت سے انسان کا دل دکھانا بڑی غلط بات ہے, اور یہ بڑا پن ہوتا ہے انسان کا کہ اپنے سے چھوٹے سے بھی معافی مانگ لے. یہ کیونکہ انار کا مسئلہ بنا لے کہ نہیں جی میں تو غلط کر نہیں سکتا, ہم سب انسان ہیں, ہم سے غلطی ہوتی. کبھی کسی بات پر بہت زیادہ پچھتائے ہیں؟ شاید کئی چیزیں ہوں گی ایسی جس میں ابھی تو 70 سال کی عمر گزری تو اس میں کئی دفعہ ایسی چیزیں بھی ہوئی ہوں گی جس پہ پتا ہے. اچھا, تو آپ زیادہ جو ہے زندگی میں خوش رہتے ہیں یا اداس؟ خوش, بہت خوش رہتا ہوں. میں نے زندگی کے ساتھ زندہ رہنا جو ہے سیکھ لی ہے, اور وہ یہی ہے کہ زندگی کسی کے لیے اس کی مرضی کے مطابق رہ نہیں سکتی, نہ بن سکتی ہے. اگر زندگی انسان کی مرضی کے مطابق ہوتی تو پھر اللہ کے پیغمبر جو تھے ان کو کسی کو دکھ یا تکلیف نہ ہوتا, کیونکہ خاص طور رسول کریم صلی اللہ علیہ وسلم کے لیے اللہ نے قسمیں کھائی ہیں کہ میں نے 2 جہان اس کی خاطر بنائے. تو کیا آپ نے زندگی اپنی مرضی کے مطابق نہیں گزاری؟ گزاری ہے, لیکن مرضی کے مطابق یہ نہیں, مرضی کی تو لمٹ نہیں ہے اس کے. اور پھر کئی دفعہ ہوتا ہے کہ آپ جو چاہتے ہیں وہ نہیں ہوتا, اور اس کے بعد پھر میں فوری اس کے ساتھ یہ فیصلہ کر لیتا ہوں کہ یہ زندگی یہی ہے. اور میری زندگی کا فلسفہ یہ ہے کہ میں سارا دن سوچتا ہوں, سارا دن کام کرتا ہوں, اور سارا دن دنیا کی ہر الجھن سے نپٹتا ہوں. جب میں بستر پہ جاتا ہوں تو میں اس وقت ساری دنیا کی جو پرابلمز ہیں ان کو دفن کر دیتا ہوں. میں سمجھتا ہوں مجھے دنیا کا کوئی دکھ نہیں ہے, کوئی پرابلم نہیں. ناظرین, باتوں کا سلسلہ تو ابھی آغاز میں ہی ہے, لیکن یہاں ہم لیتے ہیں ایک چھوٹا سا بریک, واپس آتے ہیں.